जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो आप मन, आप मन के काम बूता कैसे रथे जी, सब कमेंट करके बताओ जरूर। लिखे म हाथ नहीं पिरा जाए, है ना? लिखते करो भाई, बढ़िया हवन ऐसे कहिके। और हम मन बढ़िया हन। वैसे भी आप मन हमर व्लॉग देख के जान डरथव कि हमर हाल चाल कैसे चलत हे। ये दे मोर बेटी का कहत, का होगे भाभी? केक लेने जाएंगे। हाँ संगवारी हो, आज हरे भाव्या के पापा के बर्थडे। भाव्या वो अनवी दोनों के, अब अनवी के नाम भी ले लगी है ना। अरे आपका बर्थडे, इधर आ तो, आपके मुंह में क्या लगा, इधर आ तो संगवारी मन से बात कर तो आ थोड़ा सा, हाँ ना। ए हा अभी गुस्सा है संगवारी हो, आज हरे ओकर बर्थडे, अउ ओ हा अभी ड्यूटी नहीं गए है, आज ओकर छुट्टी है, वो रेडी होवत है अभी, बेल्ट पहना के देखो। पेट ह ज्यादा निकल गे हवय। मिला चल। हैप्पी बर्थडे जी। Thank you. ये सेकंड बार है। एक बार सुबह सुबह मिस करे। हाँ, हाँ। हाँ, रात में thank you जानू। अरे दे, हमर छोटकू बेटी भी उठ गई, एकदम मस्त। ए दे देखो, ए दे उठ गया, अभी कपड़ा नहीं पहने है, कपड़ा पहनाहूँ एला। अब फिर जाबो, हमन ह रेडी होए हन आज गिरौदपुरी धाम जाए बर। मन्नत करे रहे, पूरा होइसे, त आज एक दिन जावत हन। हैं? हाँ, नदी जाबो, नदी नहाने के लिए। ए दे, नहाने के लिए जाएगी ना भाव्या? देख कैसी दिख रही है। धूप कट रहे हैं संगवारी हो, बहुत धूप, त शाम के जाबो, ऐसे करके अभी नहीं जावत हन, लेकिन जाबो जरूर। अउ अभी मन जात हे केक लाए बर, काबर भाव्या जिद करत हे कि केक काटबो ऐसे ना जी, है ना? आपका बर्थडे है। हाँ, किसका बर्थडे है? मेरा। आपका बर्थडे है? नहीं है, पापा का बर्थडे है। नहीं, मेरा है। नहीं, अब पापा को हैप्पी बर्थडे बोलो, बोलो ना। मैं बड़ा सा लगा। अभी बोलो ना, बोलो ना। पापा, मेरा बर्थडे। चलो ना, बोलो ना। फिर पापा को केक दिलाने नहीं ले जाएंगे। चल बोल पापा को, बोल ना। नहीं, मैं जा रही हूँ ना, केक नहीं लेंगे, मत ले दीजिए। और आपको ठीक से बोलो, वहाँ पर जाके पापा को बोलो और पप्पी लो पापा का। चलो आ जाओ, आ तो जी। नहीं जाए पापा, पापा के दिया। चलो बोलो तो, चलो बैठो। हाँ चल बोल, बोलो, नहीं तो केक नहीं लेंगे केक। चल बोलो, बोलो ना रे। हाँ? नहीं बोलोगी? हाँ? छोड़ दे। नहीं बोलोगी? नहीं, अभी बोलो, आज उसका बर्थडे है ना। नहीं लेना केक, मत जा, चल घर में। नहीं लेना, नहीं लेना, आप बर्थडे नहीं विश करी। हाँ तो बोलो तो। नहीं बोल रही हो, हम जा रहे हैं, हम दोनों जाएंगे, अन्नी को लेके जाएंगे, आपको नहीं ले जाएंगे, चल। हाँ तो चल बोल तो। अभी ये हम एकर मूड ठीक नहीं है, अभी सो के उठे ना संगवारी। ए लो जी, केक के वीडियो बना के लावे, मोर मोबाइल देख दे। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, आगे व्लॉग कंटिन्यू करो। चलो। केक चाहिए था भैया, केक, केक। हाँ, ठीक है ना, ठीक। इसे ही दे दो भैया। चलो। कौन सा वाला? कौन वाला? कौन सा, ये वाला? तो ये वाला लीची? ये इधर का बोल रही है? ना संगवारी, व्लॉग में बने रहो आप लोग। कौन सा वाला रे? कौन सा वाला? ये वाला है? ऊपर वाला, ये वाला है? तो ये वाला? इसको? अरे यार, किसको बोलती हो? आते ही देख सकत हो संगवारी हो, दोनों झन आइसक्रीम खाए लग गए और हम दोनों के लिए नहीं ला हे। इकर आइसक्रीम पिघल के, बहुत ज़्यादा गर्मी है। आवत ले, दुकान के आवत ले। और ये दे, ये वाले केक ला लाए हे। दिखात हूँ। ये देखो, ये देखो। कितना के? सस्ता वाले 40 रुपया के। वो तो आइसक्रीम हरे रे। 40-40 का है। हाँ। ए, हाँ, तो केक तो 150 वाला है। बनी है सस्ता दिस, है ना? अति मोर बुट्टू खेल रही, बुट्टू खेल रही है। अनवी, उठ गे बुट्टी, चल अब तोर कपड़ा पहनाहूँ रे, चुकलू पुकलू। ये आदे, आदे, अभी चेत पी हत रे। देखा, देखा, देखा। संगवारी हो, देख सकत हो, अनवी जगन केक कटवावत हे, ओकर पापा ह। फेर ओ रोवत हे, देख एकर कैंडल हे, देखो जल्दी। चॉकलेट वाला कैंडल उंडल नहीं लाए, तइसे लगथे ना जी। कुछ नहीं लाएगा। ये लइका जिद मारे ना बेटा। हाँ, दे बाबा। काला ये भी ले। चलो। काका? हाँ? माचिस? माचिस नहीं लगेगा रे। नहीं, ये जलाने वाला नहीं लाए, नहीं लाए, नहीं लाए। ये तो जलाने वाला लेना लो, चाहिए। तो काटो। चलो काटो। आप काटो। काटो, पकड़ो। अनु बेटो, अनु। चलो रे, देख, देख, देख। चलो, चलो, लो, चलो। Happy birthday to you. Happy birthday to you. आप भी बोलो रे। Happy birthday dear Bhavya Anvi papa. Happy birthday to you. Thank you, thank you, लो बच्चों। काटो, चलो खाओ रे केक को। केक लो मैं नहीं खा सकता। ब्रेड वाला खाबो ना। अरे ना। नहीं खा सकती, देखा बस भाव्या कैसे खाए लगे। पता ही नहीं, वो खाए लगे। खा दे, खा दे, ले। क्या है? कैंडी? चॉकलेट वाला ना? हाँ, चॉकलेट वाला। तो दो क्रीम है। ले, मुझे खा। वाह, नहीं, नहीं, कहाँ से खा ले? Happy birthday. Happy birthday, Bhavya. वो खा ली। लो, खवा दे। काबर खा दे? राजू। बोला? तो बर्थडे को भी बेचारी को। बर्थडे किसे? काका खावा? ना भाई। लइका है, मत खावा। देखा तो संगवारी हो, लइका कैसे खावा था, अभी ला भी 1.5 महीना हुआ था। तो क्या वही नहीं, 1.5 महीना। लो देती हूँ मनो। मैं खा दी, 6 महीना तक। वो खवा दे हमें। और 3 महीना आइसक्रीम खा दे रही सेला, 3 महीना। साल 3 महीना। तबे तो बहुत आइसक्रीम पर परेशान कर सकते भाव्या। खावा तो हम देख लो, कौन खाई, लाए तो। खावे। काट के दे दे भाव्या। अब नीचे देख, आइसक्रीम खाई, आइसक्रीम अलग ला रही से, वेला अलग। कोल्ड ड्रिंक ले अपन बार। एक तो आना चाहिए। कोल्ड ड्रिंक ले है, देखी कहाँ तक। तो ये चलो भाई, 3 बज के जाए, बताएंगे। ये पूरा बर्थडे पर विचार है। चाची, आइसक्रीम चलो। केक भी काट दीजिए, छोड़ दो। हाँ। चलो। जो। चल रख दे, आके खाओ, जाके। अच्छा, बिल्कुल। देखो। एक ठो फोटो खिंचाबो, चलना भी। चलो, चलो, सेल्फी मार। ऐसे नहीं हुआ ना, ये वीडियो तो फिर लगी। हाँ? तो चलो, चारों झन खिंचाबो। चलो, संगवारी हो, फोटो खिंचाबो। संगवारी हो, भाव्या जूता पहन के रेडी होवत हे अब गिरौदपुरी धाम जाए बर। हाँ बेटा। बात करन दे का आता हूँ कि काबर कहि देथस? काबर नहीं बात करही तो? बात करो बेटा। जब देखो तब टोक देता है पापा, ऐसे बोल दो रे ना बेटू, बोल दो बेटा, मुझे बात करने नहीं देते हो, ऐसे कह दो। इच्छर मोर बेटी, तो क्रम के। ए, मोर है ना बेटी वो? पाबे। पाबे। खाना तोर केक ला। काट रे केक, खाया। ये खाना खा। पूरा जनता बर। आवा संगवारी हो, केक खा ला। अपन अपन गाँव के नाम कमेंट कर दू, तहने सब घर पार्सल छोड़। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। मिलबो अब नेक्स्ट ब्लॉग में। काली सुबह, मतलब आज जाता ना भैया, शाम हो गए हवे, शाम के 4 बज के हवे, अब अभी जाबो। तो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में देखे बर मिलही। जाबो ते हा शायद बनाए के मन नहीं चलत हे संगवारी हो, एकदम थकान थकान लगत हे, नींद भी लगत हे, लेकिन मन्नत हे तेकर वजह से जाहूँ पूरा करे बर। ना बेटू, और बेटू होए हवे ते अभी नहीं गेन एको बार, तभी जाबो।